40-45 साल से एक आदमी के हाथ में सत्ता है तो गांव चमन हो जाणो चाहिए। आज रोडां फूटेड़ी है, बे चुनाव अब नेड़े आया है। वो करा दियां, वो करा दियां, वादा पूरा करा, वे कर दियां। वादा उदा कीं पूरा कोनी करे, आपरा घर भरे सगळा। तो अब श्री डूंगरगढ़ के मायने अब चुनाव बड़ा है राजस्थान के मायने, तो के लाग रह्यो है अब की बार? सरकार चाहे कोई कीं कर लिया, आणी नगर पालिका बीजेपी की ही है, चाहे कोई कीं कर लिया, भले ये डालियो। अठे स्टैंड पर भयंकर गंदगी, पग रखण, बरसात है, पग रखण जगह कोनी लाती। बीजेपी की देन है, कांग्रेस पर खोरियो कोनी लगेड़ो भाई जी गांव में। एमएलए कने जावां तो कहते जूती बारे खोल राखी, के बारे गएड़ा है। अरे जूता बारे ने खड़ रहे हैं, लेकिन विधायक जी अंदर कोनी। अंदर कोनी। एक नंबर की खराब गली है डूंगरगढ़ की। पानी का बहराव इतना होता है कि यहाँ से अस्पताल के अंदर, वार्डों के अंदर पानी भर जाता है। मैं फिलहाल मैं श्री डूंगरगढ़ में हूँ और यो एक अयाण को क्षेत्र है जो बीकानेर का मायने काफी मजबूत मान्यो जाए है। श्री डूंगरगढ़ ने हर कोई जाणे भी है और आज श्री डूंगरगढ़ के मायने आपां जाणबा कोशिश करांगा कि अड़ी की जो जनता है, बाका मना का मायने के बस रियो है। काम ने लेर के नी, श्री डूंगरगढ़ में राजनीतिक भूचाल जी हिसाब सु है, बी तरीका सु कोई काम विकास भी होवे है या कोना। राम राम बाबा जी, के नाम है थारो? भोगान जी है नाम। भोगान जी, अच्छा एक बात बताओ, श्री डूंगरगढ़ के मायने नई सरकार आया बाद में कितनो कुछ काम होयो? घणा काम, घणा ही होयो। के के काम होगा? ये रोड ही बण्या है, ऑटो स्टैंड बण्या है। रोड और बस स्टैंड बण्यो। ये रोड बण्या है, स्टेशन और बण्या है। अच्छा, क्या कह रहे हो? चुनाव नेड़ा है नी, जण बणन लाग गई है। कठे तो टुकड़ो गिरा, कठे तो टुकड़ो गिरा। 5 साल से, पिछले 5 साल से खुदी पड़ी है, अब तक कोनी हुई, अब हुई है। चुनाव का ऐलान होता ही मेन मंझ है मार्केट को, हाँ। निकल कोनी सके कोई, इतो तो पाणी आवे, मरेड़ी सफा नगर पालिका की। जो यहाँ अब थोड़ी सी बारिश हो जाएगी तो पूरो शहर पानी में डूब जाए। शहर को गणपेश को मत आने, लेकिन अब जो मार्केट है नी, हाँ। जहाँ स्टेट बैंक है, डाकघर है, हाँ। सरकारी हॉस्पिटल है, हाँ। जाए कोनी सके, आवाजाही पूरी बंद हो जाए। ताराचंद जी ने या बात पता है कोना किते? ताराचंद जी अड़े का कोनी तो, ध्यान कोनी तो, विधायक नी अड़े का। मैं बात करूं नगर पालिका की। जब शहर को ही विकास सही सु कोनी हो पाओ तो गांव को क्या होगो? 40-45 साल से एक ही पार्टी की नगर पालिका बनने लग रही, तो विरोधाभास तो हो सके, मैं मानूं ये चीज, कोई चीज को, लेकिन 40-45 साल से एक आदमी के हाथ में सत्ता है तो गांव चमन हो जाना चाहिए। आज रोडां फूटेड़ी है, बे चुनाव अब नेड़ा आया है, जण बे मांगो करे, कोई कनेक्शन ले लियो तो वो फूटेड़ो छोड़ गयो, कोई जवाबदेही हुवे ना कोई चीज की, बा कोई। तो अड़े चेयरमैन कुण रियेड़ा है? मानमल जी अबार तो। तो फिर भी काम कोनी करवाया के? काम करवायो कोनी, जदी तो होयो कोनी, तो काम करवाया तो हो जार, काम करवाए तो वही है। तो अबे चुनाव के मायने मैं थाने एक चीज बताऊं, नगर पालिका के सामने सर्विस रोड जावे, बी बड़े इतो दड्डो पड़ी, 2.5 साल से मैं देखण लाग रही हूँ, 2.5 साल हो गया। वो नगर पालिका के सामने जिको दड्डो वो कोनी भरीजे तो गांव को तो खणू भरीसी। अच्छा, अब की बार जो ये चुनाव है, ये विकास का नाम माळो बड़ा है या फिर वो जातिवादी को खेल चाले? अच्छा, मेरे को बोलना आता नहीं है, आप बात करो। अतरो बोले हो जो कम है। ये देश की जनता, सुनो, आधा ज्यादा देश ने तो आपां लोग ही बर्बाद कर दिया, आधा ज्यादा तो बर्बाद आपां खुद ही कर दिया। अबार नेताजी आवेंगा जण फिर बाको झंडो कुण उठाओगो? जनता उठाई और कौन उठाई? थे उठाओ। हाँ। मैं उठाऊं, आपने ये सब उठाओ। देखो, नगर पालिका आई है कि अब कई बोलवा लाग गया? चुनाव आवे नी, जद तो भाई केवे के भाई वो करा दियां, वो करा दियां, वादा पूरा करा, वे कर दियां, वादा उदा कीं पूरा कोनी करे, आपरा घर भरे सगळा। सब घर भरे है ना, चलो कोई बात नहीं, लेकिन बोलनो जरूरी है। अगर गूंगा रहेगा ना तो थारा हक की चीज कोई और ने दे दी जाएगी और फिर रोता रहेगा। इसलिए बोल रहा हूँ मैं तने, बोलबो जरूरी है। थे के मानो हो, जो भी कोई नेता है दरवाजा माळे वोट मांगबा, तो बीने सवाल यो करनो चाहिए कोना कि भाई कतरो काम करवायो 5 साल में, बीका बाद में वोटां की बात करनी चाहिए कोना, या चीज मानो हो कोन थे? वो तो भाई जनता पर निर्भर करे कि जनता कितो जानकारी लेवे, आगले हूँ पूछे, पूछताछ आपां करां ही कोन जणा आगलो के बता, आपां खाली नेता की गलती क्यों बतावां? पूछणो तो आपां ने पड़ी नी। भाई, थे मने सवाल पूछ रहे हो, मैं थाने जवाब दे रहा हूँ। थे पूछो ने मैं के बताऊँ? ए खड़े और खड़े, थाने देख रूठ जावां म्हे तो। सही बात है। का गलत है? ताऊ जी, क्या कह रहे हैं ये? क्या कह रहे हैं? एक सवाल पूछूं मैं थारा सूं। अगर मान लो एक ओड़ी ने है जो कोई भाई है वो काम कर रह्यो है लगातार, अठे खूब सारी माटी पड़ी है और बी माटी सूं कई लोग परेशान हो रहे हैं, बी माटी ने ठा के नी और साइड में धर रह्यो है, और एक भाई आ रह्यो है वो थारो समाज को है, रोजीना थारे साथ में मिले है, बतलावे है और थारे समाज को है मान लो, तो थे बां दोन्यां में सूं अगर कोई ने भी जै के मुखिया बणाओ तो कुण ने बणाओगा? वो काम करे बिने बणाओ। हैं? काम करे न वो उठा रे कन करे बिने बणाओ। बिने बणाओगा। तो आ बात अब समझ में आई है या पहले भी आ गई? पहले आई कोनी, तो अब आई है। अच्छा, अब आई है। अब आई है। काम आला आदमी ने बणाणो चाहिए। तो अब श्री डूंगरगढ़ के मायने अब चुनाव बड़ा है राजस्थान के मायने, तो के लाग रह्यो है अब की बार? हाँ? 9 तारीख ना आई, हाँ। आ गयो चुनाव 9 तारीख को है रे, 14 ने डिक्लेयर हो जैसी। ऐड़ा ही है। सरकार बड़ी जल्दी करी है ना? सरकार चाहे कोई कीं कर लिया, आणी नगर पालिका बीजेपी की ही है, चाहे कोई कीं कर लिया भले ये डालियो। बीजेपी की सरकार आसी नगर पालिका के मायने, चाहे कोई कीं कर लिया लियो। कितना की कारण? हैं? कारण क्या? कारण की है? कारण की है? काम करे। गढ़ है, काम करे अठे सब। इसी बात थोड़ी है कि काम कोनी करे। बोलो, 40 साल हूँ देख रहा, जनता अगर इतनी भोली होती तो 40 साल तक नगर पालिका के मायने बीजेपी कियां आती? काम करे जदी तो आ रही है, काम कर रही है, आसी। और आनी चाहिए, ठीक है, बढ़िया है। के फायदो है, मान लो अगर अठे जाए कांग्रेस की सरकार आगी तो थाने लागे कि सावळ काम हो जी, या कॉमरेड की आगी तो सावळ काम हो जी के? लारे सरकार लंबी ठेठ दे, एकली आओ, आओ जणा, लंबी चालण दियो, के दिक्कत है? थाने के लाग रह्यो है, अब की बार भी बीजेपी को बोर्ड है फिलहाल में भी? हाँ, आराम हूँ बीजेपी आज। कितनी साल से बीजेपी बोर्ड बण रह्यो है? 40 साल हूँ। 40 साल से श्री डूंगरगढ़ में। अठे स्टैंड पर भयंकर गंदगी, पग रखण, बरसात आ जाती, पग रखण जगह कोनी लाती। बीजेपी की देन है, कांग्रेस का खोरियो कोनी लगेड़ो भाई जी गांव में। और जे एक ही खोरियो लगेड़ो है, मने साबित करा दो कि आ रोड कांग्रेस के कार्यकाल में बणेड़ी है। सब जितना भी विकास हुयो है, सब बीजेपी के कार्यकाल के अंदर हुयो है और राजा मान के कार्यकाल में वो बस स्टैंड को निर्माण हुयो, और भव्य हुयो है, शानदार हुयो है, थारे सामने है। बहुत बढ़िया है। अगर देखो, पार्टी कोई भी हो, मने उसको कोई मतलब कोनी, जनता के लिए काम हो रहा है, यह एक बहुत अच्छा संदेश है। जनता के लिए भाई साहब काम, ये घर तो बाजरे ले जाना की जगह नहीं, कमा तो खुद ने खाणो पड़ी। और विकास के नाम पर बहुत ज्यादा विकास होने लग रह्यो है और भयंकर विकास होसी। और आगे भी ट्रॉमा सेंटर की बात है, ट्रॉमा सेंटर खातर 25 करोड़ रुपया आएड़ा है, बे भी काम होसी, वो भी काम होसी। अच्छा, थाने के लाग रह्यो है, अब की बार या चुनाव का मायने कुण को दबदबो ज्यादा है? सर्वप्रथम तो मैं झलको झुंझुनू को अठे श्री डूंगरगढ़ की पावन धरा पर थारो स्वागत करूं कि थे डूंगरगढ़ की नगर पालिका का जका ज्वलंत मुद्दा है, बे उठाण आया। और भाई साहब कहण लाग रिया बार विकास को, तो विकास आ टेम्पो वाला भाई ने पूछो, अठे खाडो पड़्यो, वो काल भरीज्यो है, काल भरीज्यो है। विकास देखणो तो टेम्पो वाला ने पूछो, बस वाला ने पूछो, जितना तमाम जितना भी लोग आवे, बां पूछो। और 40 साल हूँ नगर पालिका पर बीजेपी को कब्जो है। सेकंड बात, पिछली बार डूंगरगढ़ को मेन और ज्वलंत मुद्दो है, जको ट्रॉमा सेंटर है, जके ने लेर पिछली सरकार है जकी जगह भी दो पक्षां के मायने, हिंदू और मुस्लिम के मायने, दोनों के मायने विवाद हो, बिंगो निस्तारण करण खातर बा जमीन भी दे दी दोनों पक्षां, और बिंगे बाद में पट्टो भी जारी हो गयो। जारी होने के बाद में आ सरकार है जकी के एक ओजू ताई है जो कोई ट्रॉमा सेंटर है, जको पतो कोनी कठे लको राख्यो है, ठा कोनी, बणाण ही कोनी लाग रिया। जबकि केंद्र और राज्य के मायने दोनों बीजेपी की सरकार है, अठे ताराचंद जी एमएलए भी है वर्तमान के मायने। तो मैं थारे चैनल के माध्यम हूँ आ बात कहना चाहूँ कि जल्द हूँ जल्द ट्रॉमा सेंटर बणाओ। अभी 25 करोड़ की जकी घोषणा हुई है मुख्यमंत्री जी हूँ, तो आ चीज अभी क्लियर कोनी हुई कि कठे बणासी और कद बणासी। बातां बातां में घोषणा ही घोषणा होण लाग रही है। सफाई कर्मचारी कांग्रेस में लग गया, बीजेपी में एक नहीं दे रहे हैं। एक भी कोनी लाग रहे? एक भी कोनी लाग रहे। कांग्रेस सरकार आई नी जणा 47 लिया, 18 लिया, और कांग्रेस सरकार आई जणा म्हारा सबळा लिया कर्मचारी, सफाई कर्मचारी, और बीजेपी सरकार में एक नहीं ले रहा, खाली झूठला आश्वासन दे रहे। अच्छा। ताऊ जी, वोट कतरी तारीख का है? म्हाने तो के ठा, बता जल्दी जावा लाग जी। 9 तारीख का है। 9 तारीख का। तो अब की बार वोट की हिसाब से देणो है? अब तो म्हाने तो किने ही देणो कोनी लागे, डूंगरगढ़ रो विकास करे कोनी, या वोट द्यां कोनी, किने ही कोनी द्यां। सबसूं नाराज होगा। नाराज क्यों है? चेयरमैन आया ने, चेयरमैन तो आप खा गया रुपया, लोगों रा पट्टा खा गया, डुप्लीकेट पट्टा बना। के कह रहे हो ताऊ जी? अरे चेयरमैन, देयरमैन सब है नी, आपका ही करे, गरीबां रो कोई बदलो कोनी करे। के दिक्कत आ रही है थाने? अरे मैं खंडला गांठ से अठे, म्हाने कोई रोजगार कोनी मिले, कोई चीज रो। श्री डूंगरगढ़ में विकास कुछ ही कोनी हो रह्यो? कुछ ही नहीं है कोई चीज रो। अब इलेक्शन नेड़े आ गयो, थे ही लोग आ गया, सबळा थे भाई पूछताछ करो, और बाकी कोई कीं नी कन पूछे। अच्छा। हाँ। हमें लेकिन जावां तो कहते जूती बारे खोल राखी के बारे गएड़ा है। बस आ ई कहानी। ताराचंद जी के घरां जाओ जणा। घरे जाओ तो के बारे गएड़ा, बूट पड़्या बारे। वो पीओ पहले ही कहते कि बस। अरे जूता बारे खड़ रहे हैं, लेकिन विधायक जी अंदर कोनी। अंदर कोनी। आ ई केवे जावा जने। मैंने कहा पूरा क्षेत्र आ ई बात केवे। विकास के नाम पे कुछ नहीं है श्री डूंगरगढ़ में। यहाँ पर एक महिला पेशाब घर तक का नहीं है। पानी का भराव इतना होता है। ये मेन रोड है बस स्टैंड से लेके ताल तक। यहाँ पे सरकारी स्कूल है, सरकारी हॉस्पिटल है, सब सरकारी, स्टेट बैंक है, सब पोस्ट ऑफिस है, सरकारी काम है। एक नंबर की खराब गली है डूंगरगढ़ की। पानी का भराव इतना होता है कि यहाँ से अस्पताल के अंदर, वार्डों के अंदर पानी भर जाता है। इतनी खराब व्यवस्था है डूंगरगढ़ की, व्यवस्था कुछ भी नहीं है 50 साल से। 40 साल से बोर्ड है अठे बीजेपी को। केवल बोर्ड बोर्ड ही है। यहाँ की जनता पागल हो रखी है सिर्फ एक पार्टी के पीछे। वोट दो, विकास के नाम पे वोट होना चाहिए, चाहे कोई सी भी पार्टी हो। वोट यहाँ पे सिर्फ अंधभक्त बन रखे हैं। काम होना चाहिए, अच्छा कैंडिडेट आना चाहिए। सिर्फ घोटाला होता है। ऐसे पट्टे बनते हैं जिनके सेठ बाहर बैठे हैं, पीछे से पट्टा किसी और के नाम हो जाता है। हैं? ऐसा भी काम होता है यहाँ की व्यवस्था। कह रहे हो? हैं? ओके, बवाल है। वो तो बवाल ही है। ओ लारले 5 साल में इतो तकड़ो कर राख्यो है गांव को विकास, थाने के बतावां। और विकास देखणो थाने गांव गांव गलियां में इतना इतना खाडा मिल जी, ने तो कोई खेल मैदान है और ने ही कोई व्यवस्था है। और वो अभी जमीनां की बात कर रहे थे, जमीनां के क्या दिक्कत आ रही है? जमीनां रा तो सरकारी काम है, की कर सके, म्हारे घर पर पट्टो बणा सके वे तो, म्हारो पट्टो बणे ने, बे पर ही पट्टो बणा देवे तो, इतो काम तकड़ो है। जमीन थारी तो पट्टो कोई दूसरो के बणावे? अबे तो देखो बठे भाई नगर पालिका में जिका चेयरमैन बैठे बे बणा सके। फिलहाल में जो श्री डूंगरगढ़ है, ईंके मायने चुनावी माहौल है, वो चुनावी माहौल गरमा गो है। और श्री डूंगरगढ़ का मायने या पिछला 5 साल में कितनो विकास हुयो है, नई सरकार आया बाद कितनो विकास हुयो है, और चुनावी माहौल में जनता के कुछ माने है, बी चीज ने आपां जाणबा की कोशिश करां। श्री डूंगरगढ़ सूं या एक खास रिपोर्ट जो कि आगामी चुनाव ने लेकर नी जनता सूं बातचीत करां हां। थे मने सुण रहे हो झलको पे, नाम मेरो बबलू है, कैमरा के पास मेरो बड़ो भाई अनिल है। धन्यवाद, राम राम सा।